अज एक ये स्थानेम एक प्रमुख युवक छ जकोण सुरेश चव्हाण। ओन भी पूछा, आज मारो तांडो, मारो नायक ये कार्यक्रमेम सुरेश चव्हाण तमनु भी स्वागत करा। आज ई मारो तांडो, मारो नायक रे उनके कार्यक्रम करने छा। आज नायक कुणस टाइप वेणु कस कोनी ई करने छा। फर्स्ट आपण मोटो तांडेरा मोटो नायक छ, पण हमारा नायकेती आज प्रोग्राम चालू करने छा। ई प्रोग्रामेर बगे तमार अभिप्राय? आज बंजारा मीडियान धन्यवाद करतानी ना, मारो तांडो मारो नायक काई एक कार्यक्रम चालू किदे छो, ई घणो आचो छ। का बा कतो पंच कमेटी काई गोरमाटी माई चालू हुई, कसेन बा कतो ये काई तांडे म्हणजे कुंद करते छ जको, ये कती न जाणो, ये अतज पंच कमेटी माई बगैर साणो बा कतो काई करणो के नोटे विवेर एक आचो चतुर चालाक वाग्मी छ जको मनुष्य, सदुदय मनुष्य छ जे नायक, ओन जको एक नायक किदे, ओलारती जको भडकन हिंड फरन करियाळेन ते हसाब लेको रकाड़े कारभारी किदे, एनुन दोन न आड़ो दो लड़ाई न मध्ये देखल्यास एक डाव करतानी, एने पाच चार माणसेन लेन पंच कमेटी करतानी, काई भी कुंद करते तांडेर जको, वो तो नायके कना ताने, वो नायके उन्हें दूर दुमान, दुख दुमान, दूर दजना, उन्हें फरियाद दजना, उन्हें बलाताने, देख बा तू हई न करनो, हई करनो केतानी, उन्हें समझान, आज उन्हें आचो, बल्ला, उन्हें मूठ, मटी, उन्हें वाया, नात्रा, आज हब्बा हरिदिन से, वो नायकेर मुकाम पे वेती आवती। ई गोरमाटी संप्रदाय, ई गोरमाटी संस्कृति। आज काई बा भूतना तांडे माई का येत हुना नायकेर, का हुना नायक छ बा कतो, आज पाच पिढी के अतवे। रुद्र नायकेती, छाजू नायकेती, शंकर नायकेती, मानसिंग नायकेती, मार लगा आमली छ, ई हमार खानदानी छ। का बा कतो, नायकीन का नायकेर बेटा नायकी करनो कन छ कतो, राजार बेटान राजा करते ते होतो। अजी कन राजा करत करे कोनी। राजार बेटान युवराजा केते ते। वो युवराजा रांगेरो राजा वेणो। ई जना जको राज्य संस्कृति होती। जे टाइमेन जको नायक होजे, नायकेर बेटा नायक वेणो, कारभारी बेटा कारभारी वेणो, डावेर बेटा डाव वेणो। का कतो उन्हें रक्तगत वागी उन्हें माई अमल नी। ई लोकुन समाळेर कॅपॅसिटी, लोकुन न्याय दान देरा, लोकुन सेन गोळा करलेन चालेरा, ई से उन्हें माई आणो। का कतो, कोई आवच, उन्हें बाप दादा करन मेले नी, तो उन्हें वंश लोई माई आच मेले नी। तो वो माटी नायक होतो सवार नायक गुंडा है दाव। केनी वो जको ऊंचा टाइप कर लगाव। वो जको पिसा देकन हासे लग जाव। का कतो राज लक्षण, एक राजार लक्षण रेणो। उन्हें प्रजा उन्हें कु समाळणो, उन्हें प्रजा उन्हें दुख दुमान, उन्हें काय पेर छ काय, काय कुंद करते छ काय, उन्हें काम काज छ काय, उन्हें खेताड़ी वाड़ी समस्या छ काय, उन्हें सेम देखलेन, सेम गोळा करलेन, खिचलेन जावो नायक। वो नायक, वो पंच कमेटी लेलेन, सोबतेन मग नायक छे। वो काई लारे से कारभारी कजको सामनो, लारे डावसान कजको सामनो। एक प्रजा भी नायक तो तपरे तो हा बाकन, वो तप्पेन ओपले ताणेन चालावो नायक। सेवा म नायक तू केताणे न एमपी आयो कतो मत बजारो, ये साइन जानी म नायक तू केरो, मत मोटो तू टुकड़ा नायक केरो, ई गोरमाटी कुणसी नायक है करते आया कोनी। अब काई तो जे माई काई नायकेर लोई छे, वो काई तो डंबाचार करते हिंडरे छ। नायकी कदु भाई काव, नायकेन घणत कदु मर्यादी छ, ओर मर्यादी वो रखावे तो मर्यादी, वो गम लीधो तो नायक रेनी, चेपले साव छे। नायक कदु नानकी वात काव, नायक पिसाती मळेनी। कतको एक कोटी देना कुछ कतो नायकी केनी देनी। हाई सेज ले जाते, पिसा घण सावकार, सेज नायक जाते, सेज कारभार हाई वेता नी। का कतो बापेती बेटान, बेटाती बेटान, इत्यादि जको ये गोरमाटी संस्कृति छ, ये माई नायक माई होटेर वनेर गुण रसो, वणो वंश तो आगे वने माई काई ते, ओर बुद्धि ओर माई आमलनो, ओर बुद्धि ओर बेटा माई आणो, करतानी नायक करनलस। नायकी जर हाई पिसाती मळते हो तो सेज नायक जाते। आज कतराई तांडेम जाओ, पिसाती नायकी मळेनी, नायकेर बेटा नायक होता, वंदाड़े भी नंगर चालस। वो नंगर हरके नायक करना के, वो नंगर हार वेन हदा इडसा ताने ना, दादी एकेर लड़ाई, दादी एकेर बड़ाई, दादी घरे में भाई गळे से जो सीमा में नाके लग जाओ। काय? घरेर धणी माटी आतो रो, तांडेर नायक आतो रो तो प्रजा आतो रो। नायक भुंगळे तो फिर बाकी पब्लिक भी सब भुंगळे जाओ। जेती नायक तजको ओर घनते गौरव कापाडले, ओर समाजेर घनते गौरव कापाडे। एक नायके पर ओर नंगरेर मर्यादी रहता, वो नायक घणो मोटो रहता, नायक गज रहता। ओर काई तो ओर प्रजा ओर मर्यादी रखाणो, प्रजेर मर्यादी जको नायक रखाणो ना जा, वो नायकेर भी मर्यादी, नो गामेर भी मर्यादी रखते। आज तमे के नायक पूर रेणू कसो। आज नायक जो केलोंद नायक ते केलोंद तांडे नायक हो जाता नी, पोलीस स्टेशन लढाई होते, केरी लढाई वेगी तो सब समाळे उन्होंने एवढी एक शिकायत, ओवढी एक कंप्लेंट करता, नायक हो जाता नी, पोलीस स्टेशन भेटस। बसेर बगे तम काई तमारा अभिप्राय? नायक कजको एक ओर एक राजा छ जो, पोलीस कजको एक रक्षक छ जो। रक्षक रे नायक जार गरज छे। वोन चाहे पोलीसेन नायक लगा आणो, नायक पोलीस लगा न जाणो। ओरास केतानी लोक आरक्षण लामलस। वो हिंडत हो, मेंबर हो, वोने वोट घाल मिले जेन काई हो तो, मेंबर होने काम रहत, कोई पुढारी हिंडत दूसर लीडर होने काम रहत। नायकेर काई बात है, नायकेर कट्टा। आज कोई ढाडी आया को तो वो पहला केन भेटी होता, नायकेन भेटी होणो। ओर खाणे पाणी देणो, ओर सोई पाणी देखणो, देखताणी देखबा, आज नगरेम काई छे कोन पान पाणी देखताणी, वो नांगेर गामेन मेलणो। आज ढाल्या केन ढाल्यान संभाळणो। आज कोई तो पुजारी आज, ओन दान धर्म करणो, ओन रोकणो, ओन बाटी पाणी घालणो, ओन ये नगरे बगे काई छे ओन बोर। कोई आया को तो पहले नायकेन भेटी हुए, आंग ओर नगरे में भेटी हुए, एक संप्रदाय छे। कोई आया आंग का, कोई एक गुड़िया कुटावाळो रेगा, एक डोमराटा करावाळो रेगा, कोई भी आया तो नायकेर परमिशन लेन, वो तांडे में ओर काम कार्य करे ईच। आज नायक जाता नी पोलीस स्टेशन में होतो, नायके घर कसे ना पोलीस स्टेशन जावतो। नायक पोलीस स्टेशन जावतो, तो परजे नायके कन का आणो, पोलीस स्टेशन जावतो। बस पोलीस नायक दकाना को तो नायकेर खाली हो, वो बोले रे नी। पोलीस कन नायक न जाणो, नायक कन पोलीस आणो। नायक रे को बेटा चुक गो तो बेटा भी सजा द्यावो नायक। भाई मार बेटा केन गोकली दो, मार बोडी केन गोकली दो, अजे केन दंड दांडेरो, घरे गोकलेरो, ई रे नी। नायकेन काई छे, घरे बेटा भी प्रजन सकज, ओर माय न्याय देवते, पंच को तो परमेश्वर। भगवान काई कदो को करावो नायक, वो भगवान रे, आंग मरगो को तो ओर सात पीढ़ी ओर नाम काढजो, ओर नगर चला जावो नायक, पोलीस स्टेशन जतन करावो नायक रे नी, वो एक एजेंट रहता, वो पोलीस पब्लिक में पिसा खावा माणस रहता, कमीशन खावा रहता, वो नायक केने, नायक केन कतबा कतो, ओर घरे लगा आवे, ओने संभाळन, ओने रक्षा करावो। पोलीस भी आया कतो, ए मोन लावू तू बा, ओर काई देखू तू, मार कन नव तो तार कन मेलू तू, तू जो मार समाज में देख लेना हो तू, मार कन नव तो तार कन मेलू तू, कन केवाळो वो नायक। नायक जान पोलीस स्टेशन में जर चोट्टा जातानी जर चोरी करेन बेसो तो नायक भी चोट्टा जगह पे, पोलीस भी चोट्टा रहता, ये भी चोरी किए तो इनमें फरक क्या रहेगा? तो पब्लिक केर कन जाओ, नायक कन जाओ, काई केर कन जाओ पूछो। तमारा सब प्रकार, हाँ। नायक, आज कौन सी भी नायक रेनो बा कतो, तब ओर तरह कत्ती न जाओ करो, वो MLA रे, MP रे, कोई रे। ओर लगा आणो। ओर घरेलू ये न जानो। तेरी वसोई खानदानी नायक है पद्धत। नायक बा कोई गामे नारे बा एक भारी कर्तव्यदारी नायक रे कतो, ओर तांडे नायक तो कोई MLA ओर कन आणो। म तार तांडे नारो तो बा, म कन्ना हो काय वो टाइम पूछ लेनु आणो, जू तू रेणो। तू दादानी वो धोकतो जे कतो, बस तोन कसे नायक MLA तोन कसे मर्यादा? तू पोलीस एजंट काढो, एनो कन शेर कन, मेंबर कन कमीशन काढो, एको कतो, ई कमीशन खाऊत बा, केनागत। ई नायक तो कन कोई के नी, ई पिसा घास बेमलोत नायक, ई कमाए वास बेमलोत कच्चा। जरा सा नायकेर कामु कावा। आज उज्जक केलोंद मोट मटी रच गोरगरीबेर। हाँ। आज गोरगरीब मधले अति करने जो पद्धत प्रकार दिटे बागतो। आज काई भी असाब नियम नसाब करे बागतो। आज पगार ती रकाडे लेगेच कस। लक्के वाळे अतरा पिसा देनो, अन अड़गी करे वाळे पिसा देनो, हाडातोडी करे जेन पिसा देनो। आई कस पण एक पद्धत सकरन कस। ठीक है? गोरमाटी में आई तलन पद्धत छे। पंचा पांच रे को कारबारी काम कारबारी नायक ऐसे रे को मुटमुटी तो करनो, से पब्लिक ले लेतानी मुटमुटी करनो। इमे कोई पगार काढे कोनती नायक होने। नायकेर काई हसाब करे ना, ओर काई भागा पाड़े ना, ओर नायकेर एक मर्यादी, ओर हडका, ओर एक भागा, ओर नायकेर घर जार, ओर एक मर्यादी, ओर कन रचा। बट नायक जो तानी पगारे ती जर नायक राखो तो वो का नायक रहनो? कोई भी काम करे तो पैसा देने तो। नायक लकेवाळ, आज कति लकेवाळ, कोई लके तो स्वयं करनो, स्वयं सेवा करनो। ई पंचायती कमेटी रो स्वयं सेवा करवा कमेटी छे। काम में काम का हो, एक सेवा छो। नायकेर काम भी सेवा, नायक डाव कारभारी ये तो नगरेर सेवा करवा छे। ये नगरेर सेवक रच, नगरेर प्रभु रच, ये कोई पगारेती काम करवा रेने, इन्होंने कोई मीनान पगार दे रेने, अनो पगार मांगेर भी रेने। उमाय काय भगवान, भगवान वसुंधरा बाप दादा काय वसान जामले, ऊज उनर काम, ऊज धंदो। काम करलेन भी सेवा करणो, जना ओन मर्यादा रच। ई पिसावाळ छ, लके, ई रेनी, कुणसी तांडे माई लके नी, कती भी न लकणो, पिसावाळ छ काम न करणो। ई मार व्यक्तिगत अभिप्राय, कोई भी रतो समाजेर काम काई निस्वार्थती करणो। एने स्वार्थ चाये नी। आज तुरको लका भगवानेर काम हो, पब्लिकेर काम का हो, मूठ, मटी, वाया, नाटरा, ई भगवानेर काम, ई धर्मेर काम, ये धर्मेर काम कुण स्वार्थती कर, निस्वार्थती करच, ओन भगवान घर भरन दच, वो आई वोटो दगलाई केमलेच। कोनेर घरम खावतो खुटे नी जुरत, केरी को पिसा पर आशा करन, केर को नायक तो मन 100 मळे काई 500 ती ओती पेट भराय नी, पेट भराणो बा कतो असो काम करणो, वो धर्मेर काम कीधो तो ओनेर पेटे माई धर्म वसच करको, मार बाप दादा करमेल जो, देखमेल जो को सामळ मेलो छू, ये माई कोई लक्के माई, खाट भांदे माई, अंगार लगाडे माई पिसा लीधे कतो चाले नी, मटेर काम एक धर्म कार्य छ, वायार काम एक धर्म कार्य छ, ये माई समाज नायक ओनेर जे गौरव येती, ओनेन सेन वंदाणिके करले, समाज निगोर छजो को रच एकलो छजो, खुशीती कोई दतो लो, पण मांगन न लेणो के मार विनंती। बरोबर। आज बेटे जो कोणा सेज मोटे तांडेर बुटनार विजयपुर जिल्ला, विजयपुर तालुका, अन सिटी मा आवच कोण तांडो, विजयपुर जिल्ला मा एक मोटो तांडो, कुणसो बार तो भूतनार तांडो। भूतनार तांडे मा कुणसी मोटो नायक, भूतनार तांडे मा मोटो तांडे, मोटो नायक, खानदानी नायक, होना नायक, अन ओतेती भीमू, अन ओतेती मोहन, वो कारभारी, अन ओतेती सुरेश, आज पंच वेतानी आमने सुरेश हो, आणि सुरेश वो पंच वेतानी ना समाज सेवा करत कती भी अन्याय वेगी बात तो वातानी उभरच। आज वस सेज, आज ये तांडेर काई नायक होनो काई आपण ई पीछे आज काई भी कीजे बा कती आचो करनो, कती मोट मती आचो करनो, कती काई लकेरो केरो काई तो पिसा कोई ना लेनो, ई देख निस्वार्थी सेवा करनो कन केमेच। आज वसोज काम करनो, प्रत्येक तांडेम करनो, वसोज वजी काई काई छज कोण देखी अबे दूसरो तांडे मा ती दूसरो नायक कारभारी डायवन भावतानी असो ई टाइप इंटरव्यू देवाचा। तो से देखतानी आज बंजारा मीडिया देखते से वीक्षक हात जोडी राम राम हे करतानी आज वज्ज कोणा केवाचा तम बंजारा मीडिया देखी सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। अन सेनच प्रत्येक आपण तांडे तांडे मा देखी बंजारा मीडिया से कार्यक्रम देखो कन केतानी वज्ज कोणा ती सेन हात जोडी राम राम करा। सेन धन्यवाद। धन्यवाद।